सौ सौ पड़े मुसीबत बेटा, होई सी उमर जवान में। और बताया क्या? क्या? के भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा। जवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। सुभाष जाखड़। और इस देशभक्ति रागनी पर खुश होकर हमारे आदरणीय अंकल जी सुभाष जाखड़ जी 501 रुपए देते हैं। मैं उनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, धन्यवाद। दिल्ली पुलिस। और कहते हैं प्रेमी सज्जनों कि आओ झुककर सलाम करें जिनके हिस्से में मुकाम आता है। वाह। कि आओ झुककर सलाम करें जिनके हिस्से में मुकाम आता है। खुशनसीब वो लोग जिनका खून भी वतन के काम आता है, खून भी वतन के काम आता है। मेरे क्या देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों, मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। नफरत की लाठी तोड़ो, लालच का खंजर फेंको, जिद के पीछे मत दौड़ो, तुम प्रेम के पंच। ओ देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों, मेरे देश प्रेमियों, आपस में प्रेम करो देश प्रेमियों। और हिंदवासी ढंग नया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। शेर की माँ मन्नै कहा करेंगे। शेर की माँ मन्नै कहा करेंगे। हिंदुस्तान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। हर काम अपना करेंगे। हर काम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। ओ ढोलक, ए, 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 ए। और सारी जिंदगी में तेरे गीत सुनूंगी। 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 और फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। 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 अगले जन्म तन्नै फिर जनूंगी। अगले जन्म तन्नै फिर जनूंगी। इसी संतान में। अरे भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। प्रेमी सज्जनों, बताते हैं कि राजगुरु सुखदेव भगत सिंह की ज्यादा उम्र नहीं थी, 21-22 साल की उम्र में हंसते हंसते फांसी पर झूल गए। भगत सिंह से अंग्रेजों ने कहा था कि भगत सिंह, अगर तू हमारे सामने घुटने टेक करके हमसे माफी मांगेगा तो ये तुझे फांसी हो रही है, ये तुझे फांसी ना हो। तो प्रेमी सज्जनों, भगत सिंह ने एक बात कही थी, क्या? कि लिखा परदेस किस्मत में तो वतन को याद क्या करना। वाह। कि लिखा परदेस किस्मत में तो वतन को याद क्या करना, और जहां ऐसे बेदर्द हाकिम बैठे हो, उनसे फरियाद क्या करना, फरियाद क्या करना। बहुत बहुत धन्यवाद मैं फिर से करना चाहूंगी। हमारे दिल्ली पुलिस में हमारे अंकल जी हैं, सभी कलाकारों का बहुत मान सम्मान कर रहे हैं। कहते हैं कि रागणी में जो जीजा साली की रागणी होती है और देवर भाभी की होती है, उनमें तो हर कोई पैसे दे देता है, डांस में भी हर कोई दे देता है पैसे, लेकिन देशभक्ति रागणी पर हमारे अंकल जी पैसे दे रहे हैं। मैं चाहूंगी एक बार इनके सम्मान के लिए आप लोगों की ताली चाहूंगी, क्योंकि कहते हैं कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। और जब तक एक भी बूंद है इस भारत माँ के अंदर, जब तक इस भारत माँ की आंचल को नीलाम नहीं होने देंगे। कैसे, क्या बताया? ना खेला खाया मेला में, जिंदगी खाया मेला में। ना खेला खाया मेला में, तन्नै जिंदगी काटी जेला में। ना खेला खाया मेला में, तन्नै जिंदगी काटी जेला में। ओ तेरी खातर मर जागा, तेरी खातर मर जागा, ओ तेरी खातर मर जागा यो इंडिया का हर वोट तेरा। और मैं चाहूंगी जो इस बात को मानता है, मानता है, जो जानता है और जो चाहता है इस बात को, तो मैं चाहूंगी उन भगत सिंह के लिए, इन शहीदों के लिए, क्योंकि ये राजस्थान की भूमि है, झुंझुनू की ये वो भूमि है कि फौज में सबसे ज्यादा अगर बॉर्डर पे हैं तो सबसे ज्यादा इस क्षेत्र के राजस्थान झुंझुनू के हैं। मैं चाहूंगी एक बार अपने लिए भी उठाएंगे दोनों हाथ सीधे, बिल्कुल। क्या? क्यों ना झुकता नोटा पे, क्यों ना झुकता नोटा पे था भगत सिंह के खोट तेरा। तू क्यों ना छपता नोटा पे था भगत सिंह के खोट तेरा। तू क्यों ना छपता नोटा पे था भगत सिंह के खोट तेरा। और इसा एक गोरख धंधा बने। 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 आजादी का किला चिने। आजादी का किला चिने। आजादी का किला चिने। आजादी का किला चिने। भगत सिंह जैसे सपूत जने। ए भगत सिंह जैसे सपूत जने। कौन जहान में। अरे भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। धरती सुनहरी अंबर नीला। धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला। ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा। और छोटी सी बात पूछूंगी, क्या ये देशभक्ति रागनी समझ में आ रही है? बढ़िया लाग रही है? बहुत बहुत धन्यवाद जी। लेकिन हमारे ये जो कुछ नौजवान बैठे, शायद उनको अच्छी नहीं लग रही है। अगर आप लोगों की इजाजत हो, कोई बात नहीं, मैं इनकी फीलिंग समझ रही हूँ, ये क्या चाह रहे हो। देख बेटे, आंख मार रहा है, बेटा थम जा, तेरी बुआ लागूं मैं। एक बात इनके लिए कह दूं, कहते हैं कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए। ओहो, देख सनम का नाम लेते चेहरे पे मुस्कान आ गई। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, 2 गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए, हसीना भी उतार देंगी दुपट्टा तुम्हारे कफन के लिए, कफन के लिए। प्रेमी सज्जनों, भगत सिंह की उम्र ज्यादा नहीं थी, हंसते हंसते फांसी पर झूल गए और दिल में बस एक ही नारा था, कौन सा? जय जवान और जय किसान का। हाँ। और मन में एक ही गीत चलता था, कौन सा? मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। भी नाम अमर सै करना। मर के भी नाम अमर है करना। मर के भी नाम अमर है करना। मर के भी नाम अमर है करना। एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। सुख ना भगवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरे बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरे बंद मकान में। अरे भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओए, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में।